अपन ददा ले अलग दिखथस रे बेटका, एकदम बड़े बड़े हटके हवा तुमन हा, त तोर बार हटके नी रही जी। ये आदमी हे ना पैजामा हे। डामर भाई, ये डामर भाई, दादा, अरे डामर भाई घलो थोरी निपट गे रे। अब कैसे? तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। दिल का दरिया बह गया, आम चटनी संग बोरे बासी। अरे करिया, अरे काकर दिल के दरिया ह बोहा गे रे भाई। अरे बेटा यार, त बिना मतलब के करिया करिया कहिथस यार, मोर नाम करिया नो हे। त काय बेटा, भुरवा हरे का रे? I am not करिया, I am ललिया। वाह रे सारा अंग्रेज के औलाद, जिंदगी में तो पहली कक्षा ले पास नहीं होए रे बेटा, अउ बड़का अंग्रेजी झाड़त हवस। अरे एन बेन बात काबर कहिथस? अरे स्कूल नहीं गेन त का हो गे गा? अब मोबाइल में देख देख के तो सीखे रे भाई। वाह बेटा, बड़का मोबाइल में देख देख के सीख गे हस, हैं? त ले तो पूछिहन तेला बता देबे बेटा तैं। चल भाई तैं पूछ के तो देख गा, मैं मोबाइल में पूरा सीख गे हूँ। हाँ बेटा, अभीचे पता चल जाही। त ले तो बता, आलू ला अंग्रेजी में का कहिथे? ये एकदम इजी इजी सवाल ला पूछत जात हे, हाँ? अरे आलू ला कोन नी जानही गा? आलू ला इंग्लिश में पोटोटो कहिथे। तोर बाबू के नारा कहिथे सारा नी तो, पोटोटो कहिथे, पोटैटो कहिथे आलू ला रे नंगरा नी तो। ओ का हे, मोबाइल में सारा मन ढंग से बतावा नहीं, ती म थोकन गलती हो गे। तोर बाबू हो गे नंगरा नी तो, कुछु कहीं ला ढंग से सीखने नहीं हे, अउ बड़का अंग्रेज के औलाद बनत हे नंगरा नी तो। अरे ले न यार, अरे जान डारे न रे भाई, मैं कुछु नहीं सीखे हूँ कहिके, त बार बार तैं मोर बेइज्जती काबर करथस? तैं हाँ बेइज्जती करवा कामेच करबे त बेइज्जती नहीं होही त का तोर तारीफ होही रे बेटा मोर? भाई गे रे मोर दादा, भाई गे, नी तेकर दई मैं ना ई जगह पानी छींच के मर जाहूँ। ले ले, ठीक हे, ठीक हे, अब इतना तैं मोर पाँव परत हस ना, त मैं ह तोला माफ कर देत हूँ। वइसे तैं डामर ला देखेस का रे भाई? नहीं, मैं तो डामर भाई ला नहीं देखे हूँ। अरे का हो गे गा? अरे काला बताओ रे भाई, जइसनहा जाड़ बढ़त जाथे ना, ओसनहा ओ साले के नखरा बढ़त जाथे। बिल्कुल भाई, ये बात ला त बिल्कुल सही बोलत हस। काल ओला मैं बिहान कुन बलाए बर गे रहे हूँ, त थोकन अउ सुतिहाँ, थोकन अउ सुतिहाँ कहि कहि के 12 ला बजो दिस। बता ना रे भाई, अरे जाड़ ह बढ़त हे त घामो ह तो उहत हे गा, अउ फटाक ले उठ के आ जातिस त नहीं, साले ह सुते रही घर म कुकुर माकर। अरे त अइसे करिन ना गा, चल डायरेक्ट ओकर घर चलिन, अउ कभू नहीं उठे होही ना, डोकरी दई से पूछबो, त डोकरी दई ह ओला मरत ले गारी दिही, तेकर दई अति मजा आही। अरे हाँ रे ललिया, ठीक कहत हस, ठीक कहत हस रे भाई, ले चल चल। देखे भाई, मोर आइडिया सबसे हटके रहिथे ना। जब तैं ह अपन ददा ले अलग दिखथस रे बेटका, एकदम बड़े बड़े हटके हवा तुमन हा, त तोर बार हटके नी रही जी। ये आदमी हे ना पैजामा हे। डोकरी दाई, ये डोकरी दाई। अरे, अरे, आ नहीं, कोनो एती ले कुकुर सही उकत हे ना भोंकत हे भाई। अरे, जल्दी आ ना गा, तैं ह बलाबे। कइसे नी आत का डोकरी दाई ह? डोकरी दाई? अरे, डोकरी दाई तो डोकरी दाई, डोकरी दाई के आवाज घलो नी आत हे। अरे, एको घाव चिल्ला के देख ना रे। एको घाव चिल्ला के देख करत हे, मैं कई चिल्ला चिल्ला के देख डारे हूँ, मोर गला घलो सुखा गे। दादा, डोकरी दाई मर थोरी गे रे। का? मैं तीन चार घाव चिल्लाए हूँ, डोकरी दाई तो सुनबे नहीं करिस हे। मोला लगत हे, ये दारी के जाड़ में डोकरी दाई अकड़ के निपट गे। अब कइसे करबो रे ललिया भाई? का अखिल भाई, अब डामर भाई एके झन बस हवय, ओकर जीव भी हवय तेन ह। हाँ। वही ह ओकर अंतिम संस्कार वाला करही। दादा, है, डामर ला चिल्ला तो रे। डामर भाई, ये डामर भाई। दादा, अरे डामर भाई घलो थोरी निपट गे रे। अब कइसे करबो? अउ डामर भाई अउ डोकरी दाई ह एक दाना आवाज नी सुनत हे, ना आवाज नी देत हे। आई, मोला लगत हे जाड़ म दूनों के दूनों निपट गे। नहीं रे ललिया, नहीं रे, अइसना नहीं होही। निपोर नहीं, होग होही रे भइया, काबर कि डोकरी दाई ह सियानिन हो गे हे एकदमे। ओकर अमठी जब चटक पटक करत रहिथे, हई, जाड़ ए दरी अइसना बढ़ान बढ़े हेवय, त डोकरी दाई जेतना टाइम पाही, ओतना टाइम निपट जाही निपोर। हाँ। अउ डामर भाई ले ओढ़े हुए अब देवय नहीं, त मोला लगत हे ए दरी बटवा घलो निपट गे। दादा, अबे साले, ओसना ओसना तो झन गोठिया रे, मोला डर लग जाथे तेकर दई। त हमन का निपोर करबो गा, हमन थोरी मारे हवन। अरे हाँ रे, हमन नी मारे हन। अब घर अंदर जाके देखबो, हमन ह निपटे रही, त गाँव वाला मन ल बताबो त मन शक नी करही। हाँ, हाँ, मैं तो लागत हँव ना, तो ओकर घर के अंदर में जाके मैं चेक करहूँ, मरे धन जिंदा हे कहिके। अबे कइसे बात करथस रे, ओकर घर के अंदर जाके एक घा तो देखे ला परही ना रे मोर भाई। हाँ, हाँ, फांसे बर जाहा मैं निपोर बिना मतलब के, पड़े त पड़े रहे, हमन के बाड़ी हे मेरा हे, अउ से जाड़ के दिन हरे, ज्यादा दिन तक बस्साबो नहीं करे, अब बस्साही त कुकुर उकुर आही ना, त ओकर पाछू पाछू आदमी मन आही, त ऑटोमेटिक जान डरही। दादा, नहीं रे भाई, असनहा नहीं गोठियाय रे। आज बहुत मस्त नींद पड़िस हे। आय, डोकरी दाई, तैं जिंदा हस ओ? जिंदा हवस त मोला का होही रे? नहीं डोकरी दाई, मैं तोला ना लगातार चार पांच घा चिल्लाए हँव, अउ तैं ओती ले कुछु जवाब नहीं दे, त तोला निपट गे कहिके। ये रोगहा हे ना, अरे अंदर में सुते रहेंव रे, आज जाड़ अब्बड़ हे तेकर खातिर। रोगहा हो, आदमी इतनी सुनही थोकन या फिर नहीं जवाब दिही, त तुमन डायरेक्ट ओला मरे घोषित कर दुहू। नहीं डोकरी दाई, मैं कुछु नहीं कहेंव, ये कहिस हे। अबे सारा बेटा, मोर कती बिना मतलब के ना तैं बात ल झन पलट, नहीं ते कर दे तोर मुर्दा ले दूँ सारा। रोगहा हो, ए मेर कचर कचर करत हो, अब भाग ओई मेर ले, बाहरहूँ मैं हा। हाँ डोकरी दाई, चल देबो, चल देबो। अब पहले बता ना, डामर भाई कहाँ गे? कहाँ गे डामर भाई? नहाए तो गे हे रे बेर्रा हो। अब भागे मिलिस ना, बहिरी के मुठिया टूट जाही आज। हाँ डोकरी दाई, जात हँव, जात हँव। वाह रे साले, मोला अकेला छोड़ के भाग गे तैं हा। रुक बेटा, बतात हँव।